राम राम सारे बाहण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी असनाइयां नै, सारयां नै राम राम भाई। दोपहरी का टेम हो रहा है, कै बज गए कविता? 12:45 हो गया। 12:45 हो गया, दोपहरी की चाय पीण लाग रहे हाँ। काम धंधा कर लिया, नहा धो लिए और भाई शायद घड़ी आराम कर लेंगे। अर आड़ै आयां पाछै खाण का इसा करड़ा काम छेड़ रख्या है, फेर गलताई हो जा है। काल किते इसकी म्हैस ब्याई थी, बर्फी कढ़वा राखी थी, खोवा वाली वो खाई, फेर सूह वाली तार राखी थी वो खाई, घेवर धरया था वो खाया, और आज भी खाया, माड़ा जला बताऊं कोनी। आज आला बताण का कोनी। और इब ऊपर तो पी ली चा, और फेर मन्नै नी आवै सांस सारा दिन, क्यों खाट पर तो उठूं नहीं, और खाई जाऊं, खाई जाऊं। और वा तो मन्नै थोड़ी सी न्यू वीडियो खातर करी थी। ये बोल्या, कम्मल आगी काकी, न्यू बोली, बोल्या, या तो अपनी वीडियो बना के ले आओगी और या के करेगी? मखा ना के मन के मैं करूँ भी। हाँ, जाए बारा जरूर करूँगी कि नहीं? हाँ, जय काज फिर हो गया कि किमे न किमे होंदे रहेंगे। ले धरी है कविता। तो भी चलो, इब हम आराम कर ल्यां शायद घड़ी, और वीडियो भी शुरू कर ल्यां। ये शुरू हुआ है, पाछै नी हुआ, कोई ना कोई क्लिप लकड़दी रहेगी, बनदी रहेगी। तो इब अपना कै बजे ताईं आराम करांगे? 4 ताईं? 4 ताईं तो सही सै। 4 ताईं तो सही सै। आगे भी बध जा। घट भी जा, घट भी तो बात है। घट भी जा, घटे क्यूकर? अंधेरा न्यारा कर लिया, लट्टू बंद करके ना। चलो ले फिर इतना। रिंकू, तेरे कानी कोनी बेटा, मैं तो देख न्यू नीचे जमा भीत भीत आ रही है, तू जमाए कोनी। छोरी बताई सी दुखी कर दी। तकिया ओढ़ी बैठी है। यही तोड़ करूँ जब अंधेरा हुआ है। कर दे बाय बाय भरजाई। Bye bye. New नहीं था। हाँ, फिर लट्टू बंद होया, पाछा अंधेरा है। 5 बजे भाई हम फिर दरवाजा में आ गए थे। म्हैसां का काम करण, बाहर बंद ना डांगर तो बखत रवा घाम घणा। तो म्हैस तो बांध राख राखी थी आड़ै भीतरे, धार काढ़नी थी इनकी दोनुआं की। एक या तो ताजा ब्यावड़ी है और वा न्यून आली बाखड़ी है, और गां उसका बाछड़ू और एक और काटड़ी कुटड़ी थी, वो मेरे ख्याल में ध्यान भी कोन्या। डांगर थे वो बारणे बांध रखे थे। हाँ, एक काटड़ी है, एक गां है उरान इसका ताजा का काटड़ू बंध रहा था। ये बाहर थे, इन ताईं बाहर सानी गेर दी थी। अरे आड़ै गंडासा ला दिया, पहले था घरां यो, उड़ै तै सानी ढो ढो की ल्याणी पड़दी, तो इब आड़ै ला के न छोड़ दे, आड़ै के आड़ै टप दे गेर ज्या एक माणस भी। अर चाकी है इब घर नहीं, चून चान का काम उड़ै हो ही जा। तो बड्डी भाभी की बन रही है रेल, बस छोटी तो ये ताजा म्हैस ब्याई है ना, इसकी धार काढ़ण खातर आया कर, 4 ही महीने होए हैं जणू ऑपरेशन नै भी। और गाय पे ब्याई नहीं है, वा ब्याह होगी। मखा ले चल बेबे, पोसा ले बे, मैं भी देख लूँ, मखा काढ़ी की कई दिन हो गए। बाखड़ी की तो लकड़ कोनी, घणा वो हो ज्या, हाथ दुखण लाग ज्या। अर लागड़ का न्यू है, नरम हो है ना, के हम काटड़ू नरम कर दे चुंग के न, तो उस तो काम चाल ज्या। ले मखा इतना तो चुंगा ले, काढ़ ले, ले मैं गोबर घाल के धर रख्या था, गोबर का तसला बगाया हूँ मखा। बैठे रहे, बतलाएंगे, बस ये बाहर होगी, 5 बज गए, बोल्या, "चालो, चालो।" तो चालो, मखा सारे ही चालांगे आज, सारे लाग्या पाछे कर आवांगे तावले। चार जने थे हम, दो भाभी थी, दो हम बुआ भतीजी। तो ये फिर दोनों अपने धारां के लाग गई। अर सारा बस यो काका का घर है बीच में है, इस तै परां जाके फिर परले प्लाट में गोबर गेरे हैं। गोबर गेरया करें, एक जोड़ सा अपना घर तै परां सा, उसका धोरै प्लाट सै उसमें। और उड़ै ही बरसात में घणा मींह बरस गया, इबकै घणा पाणी भर गया, तो जगह है कोनी जाण की, गाल में पाणी आ रहा कती। तो फिर यो आड़ै ही गेर लेवां अपने, पाछा ठा द्यांगे, बोल्या खेत में गेर द्यांगे, कह के मैं गोसे गासे पथ जाएंगे, नहीं चल जाएगा काम बोल्या। तो आड़ै इसा वो भूरी कचरियां की बेल रही सी, मोटी मोटी कचरी लाग रही उसका जम्माए जोर की। ए मखा देखिए कोडड़ कचरी पड़ी है, रिंकू आके देखांगे, मखा गोबर गेर आवां। अर इतना भारी नीम हो गया अड़ै कसूता ए। अर जो स्यामी बारणा दिखै है ना, ए लुक गया के, वो फिर अपणा भीतर नै जो रहण आला घर है ना, उस कानी खुल ज्या है। फिर मखा ल्या एकाधी कचरी देख ल्यां, चटणी बणा ल्यांगे, बढ़िया बणैगी। दो कचरी मिली सही मोटी मोटी। वो नाकू छोड़ रही थी कि वो काट राखी थी, बेरा कोनी मन्नै, वो पड़ी मिली, वो फिर ठा ल्याई मैं। बल्कि ले के भाई भी आ रहा था कचरी, अर वो चीर के नै साग में गेरण तै पहल्यां चोखा चाख के देख ली भाभी नै, वो कति कड़वी जमा कसूती। खाण की नहीं ये भी, मखा चाख के देख ल्यांगे, ठीक होगी तो चटणी बणा ल्यांगे, बढ़िया लागेगी मखा। तो बढ़िया ही पाई, बढ़िया चटणी बणी, लाल पाई भीतर तै कति सही। ऊँ छिलका मोटा घणा था न्यू कह तो वो थोड़ा करड़ा पाया इतना। फिर हमनै देख के काकी आगी तोड़, बोली, "के कर रही हो?" मखा, "कचरी पागी दो काकी, चटणी बणावांगे।" मखा इनकी। "हाँ," बोल्या, "देख लियो बेटी चीर के नै, कदे कड़वी हो।" हाँ, मखा, "पहले देखणी पड़ेंगी।" फिर भी घर कानी चल दिए थे, शायद घड़ी खड़े रहे थे अर माँ जणू मामा कै जा रही थी, या वीडियो पहले की, घरां जा रही थी जब की बच रही है। फिर मखा चलो गेर द्यां इसनै भी। फिर इतनै भाभी नै काटड़ू कुटड़ू चुंगा दिया था, काटड़ा काटड़ी के था बेरा ना, धार काढण लागी थी। फिर मैं बोली, मखा ए ले मैं भी देख ल्यूँ, बोली एक बार काढ ल्यूँ थोड़ी सी, पाछै देखिए, बोल्या तू ठीक है। तो मखा एक फिर हेल उसमें और रह रही सै, बोल्या गोबर की प्लाट में। दिन में, मतलब तड़कै म्हैस बांध दिया करां, उड़ै यो जो ईब न्यो रहा नी, तो आगली साइड प्लाट सै घर कानी। बोल्या उड़ै तो और गेर आ चल, तो मखा ले वो और गेर आऊँ। फिर एक गेड़ा उड़ै का गेर के आई, भर के नै भाज की। एक तसला ल्याड़ै भरया था, एक उड़ै भरया था। उड़ै आला तो बोली कि पूरा भी ना भरया, थोड़ा ही था। थोड़ी वार बंधै फिर घाम आ ज्या ना उल्टी, फिर दरवाजा ही में ल्यावां। इतनै फिर इन्नै लगभग सा काढ लिया था, थोड़ी थोड़ी ए धार बची थी। ले मखा देख ल्यां, फिर भी वीडियो बणा ल्यां, एक आधी शॉर्ट वीडियो बण ज्यागी। बोल्या ले तो देख ले, कदे कूद जावै। पीढ़ियां पर बैठ बैठ के नै धार काढ दोनों जणी। इसनै एक नै तो जणू ऑपरेशन करा राख्या ज्यांतर, ऊँ भी बाणी पड़ रही है, कई बार चोट फेट लाग ली, कड़कड़े में दर्द रहवै तो उस कारण अपणा बैठ के नै, एक बड्डी जणू मोटी घणी है इस तै ऊँ ना लिकड़ै। अर या ऑपरेशन की होगी तो दूसरी हेल गेर के आई जब धूमणी करण खातर, फिर यो भी ल्याए, बोल्या गोसे ल्याइए किमे अर वो पाड़ ल्याइए। अड़ंगा सा यो उग रह्या उड़ै निरा। तो यो बताया न भरूंठ, बोल्या और ढाल का सै यो, इसा चिपक गया लत्यां कै। जमा ए पांडा ए कोनी छोड़्या, ये तो कसूता ए चिपट के खड़्या हो गया। मखा भरूंठ सै बोल्या यो और ढाल का। ठीक है मखा बेबे, धूमा कर देऊँ फिर सांझ कै ले। माच्छर मुच्छर कोनी लड़न डांगरां कै, माच्छरदानी कोनी ला राखी, एक बेरा न लाया ही ना करैं के सारी ए बार। कम होंदे होंगे माच्छर ले। फिर धूमणी धामणी करके नै अपणा पंखे कूलर ला दें अर उन्नै तो चाल ज्या काम। फिर बोल्या ले चल इस बाखड़ी कै थोड़ी ही चून और मिला दे, ना पां पूं कोनी ठावैगी। ले तो मखा उसकै फिर थोड़ा सा चून मार के आए, मखा जी सा लागै काम करदे नी। अर मखा देही भी ठीक रहवै, बहुत घणे दिन में काम करया। 3 साल हो गए जब पाछै तो कोई काम न। फिर लागी धार काढण, थोड़ी सी इसकी रह रही थी, इसकी काढी, फिर दूसरी धोरै बैठी, उसके बाद सिर पाव सी ना थी, एकदम उसनै पां सा ठाया, भाभी नै हांसी कर ली, बोल्या नी सोची, मैं इसनै अक सुमन तो आस्ते आस्ते काढ्या करै, अरे आज कुण बैठ गया सड़ सड़ हाथ मारणिया। मन्नै मखा वे काढी तन्नै काढी सड़ सड़। आस्ते आस्ते तो कोनी काढ्या करदी, मखा बस ये बाण छूट गई तो इब लिकड़दी कोनी। तो भी फिर ले धार धूर काढ ली थी, सारा कर करा के अड़ै का, फिर हम लेके बाल्टी घरां आ गए थे। और पाछै का किमे करणा था वो भाभी कर आई थी। फिर ले घर का रोटी टूका रह गया था, वो छोटली भाभी नै कर दिया था। फिर अपणा पो खा के नै अर जयराम जी की। कई माणसां में तो न्यू झप दे काम बण ज्या अर जी सा भी लाग्या रह। तो म्हैस या थोड़े दिन की ब्याही होई थी, 10-12 दिन की हो रही थी मेरे ख्याल में। बोली, "चालां तो इब घरां?" "हाँ चाल।" मखा ल्या ठा ली बाल्टी। अर चलो मखा, तो भी राम राम सारया नै। घर की वीडियो किसी लागै, कमेंट करके जरूर बताइयो। इब अपणे घर नै जा पूंचा, फेर अपणा ठालम ठाल, कोई काम की ड्यूटी नहीं अपणी। पढ़ाई करो, करो। ठीक है मन्नू, थोड़ी सी वीडियो कर ल्यूँ, फिर चुप हो जाऊंगी। देखा नहीं, या मन्नै बोलणा ना देंदी, न्यू कहा, "चुप, चुप, पढ़ाई कर रही हूँ, पढ़ाई कर रही हूँ।" या पढ़ाई कर रही है अभी, बता के करां। बालक म्हारा काम नै भी कोनी करण देवैं। तो अभी चलो घर कानी चल दिए। हाँ, जय राम जी की सारी यूट्यूब फैमिली नै।